मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पीएम किसान सम्मान निधि बर सब्बो जिला के कलेक्टर मन ल किसान मन के शत-प्रतिशत केवाईसी कराए के दिहिस निर्देश। सीएम कहिस, अभियान चला के 15 दिन म कार्य करे जाए पूरा। विधानसभा म उठिस पलायन के मुद्दा। अध्यक्ष कहिस, पलायन छत्तीसगढ़ के माथा म हे कलंक। महासमुंद, मुंगेली, जांजगीर, बिलासपुर समेत अउ कई जिला म होथे बहुत पलायन। पलायन रोके बर ठोस कार्य योजना बनाए के दिहिस निर्देश। अपन 12 सूत्रीय मांग ल लेके छत्तीसगढ़ वन कर्मचारी के बैनर तले वनकर्मी मन करिस हड़ताल। बिलासपुर वन मंडल कार्यालय के बाहिर तंबू तान के अनिश्चितकालीन हड़ताल करिस शुरू। कर्मचारी मन के हड़ताल ले जंगल होइस असुरक्षित। विधानसभा म शून्यकाल के दौरान होइस नाराबाजी। विपक्ष म बइठे बीजेपी विधायक मन कानूनी व्यवस्था के मुद्दा म करिस हंगामा। नाराबाजी के बीच सदन के कार्रवाई ल करे गइस स्थगित। विधानसभा म अनुदान मांग म होइस चर्चा। जेसीसीजे विधायक धरमजीत सिंह ह सिम्स बर नवा भवन के करिस मांग, त उहें मांग के समर्थन करत विधायक शैलेश पांडे कहिस, सब्बो अस्पताल के कराए जाए ऑडिट। राजनांदगांव कवर्धा जिला के सीमा स्थित गंडई नगर पंचायत म घलो अविश्वास प्रस्ताव ले गिरिस नगर पंचायत सरकार। छुईखदान नगर पंचायत के बाद अब गंडई नगर पंचायत म घलो देखे बर मिलिस पार्षद मन के नाराजगी। खैरागढ़ उपचुनाव म देवव्रत के बहन अजमा सकत हे किस्मत। एक निजी चैनल संग करे गोठबात ल कांग्रेस ले चुनाव लड़े के जताइस मंशा, कहिस भाई के सपना करना हे पूरा। बलौदाबाजार के श्री सीमेंट प्लांट म होइस बड़का हादसा। वेल्डिंग करत बेरा निकले चिंगारी से लगिस भयानक आगी। भारी मशक्कत के बाद आगी म पाए गइस काबू। अउ बलरामपुर म फेर पकड़ाइस अवैध शराब के बड़का खेप। परोसी राज्य मध्य प्रदेश ले दू गाड़ी म करे जात रहिस अंग्रेजी शराब के तस्करी। 180 लीटर ले ज्यादा अवैध शराब के संग आरोपी होइन गिरफ्तार। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।